अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां शुएब अली उमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो BR टाइम न्यूज़। सभ खां पहिरियां शामिल कंदासीं हीअ रिपोर्ट। इटलीअ जे परॾेही वज़ीर जी परॾेही वज़ीर शाह महमूद कुरैशीअ खां पोइ आर्मी चीफ जनरल क़मर जावेद बाजवा सां मुलाक़ात। अफ़गानिस्तान समेत ख़िते जी सूरत हाल ते ॻाल्हियूं। ॿिन्ही मुल्कनि जे लाॻापनि में इस्तेहकाम जे लाइ सहकार जारी रखण ते इतफ़ाक़। इटलीअ जे परॾेही वज़ीर पारां ख़िते में अमन लाइ पाकिस्तान जे किरदार जी वाखाण। कोयटा ऐं ग्वादर में फोर्सिस ते हमिलो कंदड़ बम ॿारनि जी सुञाणप थी वई आहे, जेके अफ़गानिस्तान मां आया हुआ। अफ़गान तालिबान पंहिंजी सरज़मीन कंहिं ॿिए ख़िलाफ़ु इस्तेमालु न करण जी ख़ातिरी कराई आहे। इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे शेख रशीद चयो त जनरल फैज़ 2 ॾींहंनि ताईं भारतीय मीडिया ते छायल रहियो। हीउ को पहिरियों जनरल नाहे जेको अफ़गानिस्तान वियो। अफ़गान तालिबान भारतीय वावेला कंदड़ भारतीय मीडिया जे मुंहं ते चमाट हणी छॾी। तालिबान तर्जुमान चयो आहे त DGISI फैज़ हमीद जी क़यादत में पाकिस्तानी वफ़द सिक्योरिटी मसइलनि ते ॻाल्हियुनि लाइ आयो हुयो। पाकिस्तान खे ॻणंदी हुई त जेलनि मां फ़रार थियल दहशतगर्द सलामतीअ लाइ ख़तरो बणिजी सघनि था। ख़ातिरी करायूं था त कंहिं बि पाड़ेसरी मुल्क में मुदाख़लत न थींदी। तालिबान अफ़गानिस्तान जे आख़िरी सूबे पंजशेर खे फ़तह करण जो ऐलान करे छॾियो। मज़ामती इत्तेहाद पारां तालिबान जी दावा रद्द। तालिबान तर्जुमान ज़बीहुल्लाह मुजाहिद चयो आहे त अलाह जी मदद ऐं क़ौम जी हिमायत सां कामयाबी हासिल कई। गॾियल मुफ़ादनि वारी काउंसिल बिजली पैदावार जे ड्रिगे मुदे वारे प्लान जी मंज़ूरी ॾेई छॾी। वज़ीर आज़म इमरान ख़ान जी सदारत हेठि CCI इजलास में चइनी सूबे जे वॾनि वज़ीरनि वफ़ाक़ी वज़ीरनि शिरकत कई। इलेक्शन कमीशन सिंध अंदरि मकानी चूंडूं कराइण बाबति दरख़्वास्त ते फ़ैसिलो महफ़ूज़ करे वरितो। चीफ इलेक्शन कमिश्नर सरदार रज़ा जी सरबराहीअ में बेच पारां ॿुधणीअ दौरान सूबाई वज़ीर नासिर शाह, मुर्तज़ा वहाब ऐं ॿिया पेश थिया। एडिशनल अटॉर्नी जनरल मौक़िफ़ इख़्तियार कयो त CCI मकानी चूंडुनि बाबति हतमी फ़ैसिलो जारी करे चुकी आहे, जंहिं बैदि हाणे का बि रुकावट न आहे। करप्ट सिस्टम मां फ़ाइदो वठी अरबे रुपया ॿाहिरि मोकिलींदड़ मुल्क में क़ानूनी हुक्मरानी नथा चाहिनि। हुकूमत ते बि हमला करे रहिया आहिनि। वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त असांजी जंग सिस्टम खे ठीकु करण लाइ आहे। क़ानून जे हुक्मरानीअ खां सवाइ मुआशिरो अॻिते वधी न सघंदो। सिंध गवर्नर हलंदड़ महीने में ग्रीन लाइन बस सर्विस जो इफ़्तिताह करण जो ऐलान करे छॾियो। इमरान इस्माइल चयो आहे त 18वीं तरमीम खां पोइ ट्रांसपोर्ट सूबाई मामिलो आहे। कराचीअ जा माण्हू सभिनी सहूलियतुनि लाइ परेशान आहिनि। डिप्टी कमिश्नर शहीद बेनज़ीराबाद आमिर हुसैन पहवार अॼु DC हाई स्कूल नवाबशाह में 9 खां 12 जमायत जे शागिर्दनि खे कोरोना खां बचाव जी वैक्सीनेशन लॻाइण लाइ सेंटर जो इफ़्तिताह कयो। उन मौक़े ते मुनक़िद थियल तक़रीब खे ख़िताब कंदे मीडिया जे सां ॻाल्हाईंदे डिप्टी कमिश्नर चयो त कोरोना वायरस खां बचाव एहतियाती वैक्सीनेशन सां ई मुमकिन आहे। उन लाइ ज़िले जे अवाम कोरोना खां बचाव जी वैक्सीनेशन ज़रूरु कराए त जीअं ज़िंदगी जो वहिंवार ॿीहर बिना कंहिं रंड रोक जे जारी रही सघे। 6 सेप्टेम्बर दिफ़ा वारे ॾिहाड़े जे मौक़े ते पाक आर्मीअ जे ब्रिगेडियर मोहम्मद हसनात, लेफ्टिनेंट कर्नल आसिम नूर, SSP शहीद बेनज़ीराबाद अमीर मसूद मक्सी ऐं असिस्टेंट कमिश्नर अब्दुल कदीर गुजर, पाक आर्मीअ जे रियाज़ अली, पुलिस जे ख़ालिद हसन ऐं रेंजर्स जे शहीद जवाननि जे घर पहुची संदनि वारसनि सां मुलाक़ात कई ऐं गुलदस्ता पेश कया। उन मौक़े ते ब्रिगेडियर मोहम्मद हसनात ऐं SSP अमीर मसूद मक्सी चयो त वतन जो दिफ़ा हर फ़र्द जो बुनियादी फ़र्ज़ आहे, पर पाक आर्मीअ जा सिपाही ऐं ऑफिसर हर वक़्तु सिर ते रखे धरतीअ जी हिफ़ाज़त लाइ फ्रंट लाइन ते मौजूदु हूंदा आहिनि। शुएब अली उमरानीअ खे ॾींदा इजाज़त। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो BR टाइम न्यूज़।